हँसि बोलहि 10 मौली तब, कपि कर बल गुन एक, जो प्रतिपालहि तासु हित, करहि उपाय अनेक। अब बताओ, सही बात है, है ना? वो बंदर, पहिली मदारी आत रिहिस, जानथो नहीं, बेंदरा ल धर के हो। पहिली, अब नहीं आय ना, आज वो मन। बिचारा मदारी आतिस ना बेंदरा ल धर के, तो बिचारा ना एक ठन डंडा धर रहा है, डंडा। ओला जइसे कहे नहीं, अरे फकरू चन्ना, तो जइसने कहे, तइसने कहे। तो बाई लाय जाबो तो कइसे करबे जी? तो दोनों लाठी धर के खांध में चल। नहीं, नहीं, वो बंदर हे, वो बंदर हे। अउ जेन अभी राम के काज करत हे ना, वो बंदर हे। वो अपन मालिक के पेट ला भरे बर का का नहीं कर रहे, वो मदारी आत हे, बेंदरा नचात हे, का नहीं कर रहे, काबर मालिक के ओकर पेट ला भरे, ओकर पीछू में ओकर जीवन चले। वही बात अंगद ला कहन लगे, का कथे, का हँसहि बोलहि 10 मौली तब। हँस के कथे, वाह रे बंदर, एक मदारी बंदर नचा के अपन जीवन चलाथे, वइसे तहूँ बंदर आज राम यहाँ आके राम के काज के बड़प्पन बताथे। बहुत बड़े अच्छे गुण हे भाई बंदर में, कथे बता। अउ सही बात हे भैया कि ना, गुन एक, अनेक गुण हे कथे। का कहिथे भैया, जौ प्रतिपालहि तासु हित, अउ करहि उपाय अनेक, अनेक उपाय करथे अपन मालिक के पेट ल भरे बर। वइसने मैं बानर राज सुग्रीव के बानर दल राम के काज ल करे बर का उपाय नइ कर दे। वो किस, वही राम के दूत हे, जेन लंका ल जला के गे रिहिसे। वही। तो आज वही मैं बात ल बताथों, बंदर ल छोटे मत समझिस भाई। कपि, अने बंदर होथे, बंदर ही तो। अब भगवान रावण के हाथ में लिखे रिहिस बानर, अउ मानव अउ बानर के हाथ में ओकर मौत लिखे रिहिस कथे। एक बार रावण हे ना, ब्रह्मा जी के जेन लेख जोख ल देखत रिहिस कथे, लेख अउ जोख ल लेखत, तो काय कथे, वो का लिखे रिहिस, रावण काखर हाथ मरही। देखे जाए तो रावण के लेखन लिखे, रावण ह जब मरही तो बंदर अउ बानर अउ मानव के हाथ मरही। अइसे लिख रहा है, तेखरे सेती वो बानर भालू राम के काज करे बर जावत हे। वही बानर हे, बीच में बंदर ला आज इससे नहीं जानत रहे हो राम, रावण ह कथे, देख बंदर में कतना गुण हे, अपन मालिक के काम करे बर का नइ करथे, नचा नचा के अउ एक ले से एक ओला तमाशा दिखा के अपन मालिक के पेट ला भर देथे। भाई, पहले आए ना पैसा फेंके आदमी हा, अब एक डंडा ला देखे इशारा से नहीं, जइसे कहे वइसे नाचे। आज वही बंदर लंकापुरी में जाके अंगद बतान लगिस, मैं वो बंदर हों, जेन राम के काज करे बर का नइ कर दूं, अपन मालिक की सेवा करे बर का नइ कर दूं। सही बात हे भैया, जेन जकरो उपकार करे, जकरो भला करे, ओकर भला उपकार ला जीवन में नहीं भूलना चाहिए, ओकर ऋण कभी उपकार नहीं करना चाहिए। तो आज मैं राम के काज करे बर आए हों अउ राम के काज ल करहूं। अइसन अंगद बताइस, हमर बंदर में ये शक्ति हे कि बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय।